गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोविन्दं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोवर्धनो उद्धरं गोवर्धनो उद्धरं धीरं त्वं वन्दे गोमते त्वं वन्दे गोमते प्रियम् ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोविन्दं गोकुलानन्दं गोकुलानन्दं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोवर्धनो उद्धरं त्वं वन्दे गोमते प्रियं त्वं वन्दे गोमते प्रियम् ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोविन्दं गोकुलानन्दं नरवीरं नरोत्तमं नरवीरं नरोत्तमं
नृसिंहं नागनाथं च त्वं वन्दे नरकातकं त्वं वन्दे नरकातकम् भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय भगवते पीताम्बरं पद्मनाभं पीताम्बरं पद्मनाभं पीताम्बरं पद्मनाभं पीताम्बरं पद्माक्षं पुरुषोत्तमं पद्माक्षं पुरुषोत्तमं पद्माक्षं पुरुषोत्तमं पद्माक्षं पुरुषोत्तमं पवित्रं परमानन्दं पवित्रं परमानन्दं त्वं वन्दे परमेश्वरं त्वं वन्दे परमेश्वरं ॐ नमो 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 ॐ नमो नमो ॐ नमो
राघवं रामचन्द्रं च राघवं रामचन्द्रं च रावणारिं च रमापतिं रावणारिं च रमापतिं रावणारिं च रमापतिं रावणारिं च रमापतिं राजीवलोचनं राम राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं राजीवलोचनं रामं त्वं वन्दे रघुनन्दनं त्वं वन्दे रघुनन्दनं ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय गोविन्दं वल्लभं गोविन्दं गोपालं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं योगीश्वरं यज्ञपतिं यशोदानन्ददायकं योगी यशोदानन्ददायकं यशोदानन्ददायकं योगीश्वर योगीश्वर योगीश्वरं योगीश्वरं यज्ञपतिं यशोदानन्ददायकं योगीश्वरं यज्ञपतिं यशोदानन्ददायकं योगीश्वरं
जलकल्लोलं यमुना जलकल्लोलं यमुना जलकल्लोलं यमुना जलकल्लोलं त्वं वन्दे यदुनायकं त्वं वन्दे यदुनायकम् नमो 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 भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय गोकुलानन्दं गोविन्दं गोविन्द गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभम् राघवं वामनं विश्वरूपं च वामनं विश्वरूपं च विश्वरूपं च विश्वरूपं च वामनं विश्वरूपं च वामनो विश्वरूपं च वामनं वामनं वासुदेवं च विठलं वासुदेवं च विठलं वासुदेवं विठलं वासुदेवं च विठलं विश्वेश्वरं विभुं व्यासं विश्वेश्वरं विभुं व्यासं विश्वेश्वरं विभुं व्यासं त्वं वन्दे वेदवल्लभं त्वं वन्दे वेदवल्लभम् ॐ नमो भगवते वासुदेवाय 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 ॐ नमो
वासुदेवं च विठ्ठलं वासुदेवं च विठ्ठलं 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 विठ्ठल